पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयम् व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनी अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणी नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे तपत्रनेत्रा येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः కరోతి వాచాలం పంగుం ృపాతమహం వందే పరమానందమాధవం జై శ్రీరామ్ అండి ఇప్పుడు మనం భగవద్గీత రెండవ అధ్యాయం సాంఖ్యయోగంలోని ఇరవై ఒకటవ శ్లోకాన్ని నేర్చుకుందాం ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని చిన్న చిన్న పదాలుగా చేసి నేను రెండుసార్లు చెప్తానండి మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి వేదా వినాసినం వేదా వినాసినం నిత్యం నిత్యం యేన యేన మజమవ్యయం మజమవ్యయం కథం స కథం స పురుషః పార్థ పురుషః పార్థ కం ఘాతయతి ఇక్కడ రైట్ మర్చిపోయిన వత్తువటం కం ఘాతయతి హంతి కం హంతి కం

वेदामिनाशिनं नित्यं नित्यं येन यजमव्ययं मजमव्ययं कथं स कथं स पुरुषः पुरुषः पार्थ पार्थ హంతిక ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని ఒక్కొక్క లైను నేను రెండుసార్లు చెప్తానండి అది కూడా మొదటిసారి మీరు విని రెండవసారి నాతో పాటు చెప్పండి వేదా వినాశినం నిత్యం वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं य एनमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कथं सपुरुषः पार्थ कङ्घातयति हन्तिकम् कङ्घातयति हन्तिकम् इडु मळि वेदाविनाशिनं नित्यमु वेदाविनाशिनं नित्यं वेदा य एनमजमव्ययं य एनमजमव्ययं कथं स पार्थ కథం కంఘాతయతి హంతికం ఇప్పుడు ఈ శ్లోకాన్ని నేను ఇరవై ఒక్కసార్లు చెప్తానండి మీరు కూడా నాతో పాటు చెప్పండి వేదా వినాశిం నిత్యం ఏ నమజమ్యయం कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थातम् वेदाविनाशिनं नित्यम् नित्यम् य कथं सपुरुषः पार्थ कङ्घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यं यमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यम् य एनमजमव्ययम् कथं स पुरुषः पार्थातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यम् य एन मजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकं वेदाविनाशिनं नित्यं य यजमव्ययं कथं स सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यं यजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यं यजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थ कं घातयतिहन्तिकम् वेदाविनासिनं नित्यं य एनमजमव्ययम् कथं सपुरुषः पार्थ कं घातयतिहन्तिकं वेदाविनाशिनं नित्यम् य एनमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यम् य एनमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयतिहन्तिकं वेदाविनाशिनं नित्यं यमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं हंतिकम् वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यं यमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थ कं घातयतिहन्तिकं वेदाविनाशिनं नित्यं यजमव्ययम् कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकं वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वेदाविनाशिनं नित्यम् य एनमजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति वेदा वेदाविनाशिनं नित्यं यजमव्ययं कथं सपुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् ఇప్పటి వరకు మనం భగవద్గీత రెండవ అధ్యాయం సాంఖ్యయోగంలోని ఇరవై ఒకటవ శ్లోకాన్ని నేర్చుకున్నాం తిరిగి ఇరవై రెండవ శ్లోకంతో మళ్ళీ కలుద్దాం ఈ భగవద్గీత తెలుగు ఛానల్ని ఇప్పటి వరకు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని వారు సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి ఈ వీడియో మీకు నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ చేయండి జై శ్రీరామ్